आ गेन बहनी, नहीं आतेन ना तो चिल्लातिस राही हा, है ना। राही के शादी में आए हन, आए तो वैसे सबसे पहले अपन रूम में हन। पानी हर तो छिनकते छे दाई, वो आज कैसे करही, दिन भर पानी गिरही लगत है। वो दे, कोर्ट मैरिज की है। आप लोग फिर भाई तैयार होबो जी, तैयार होबो जी, शादी में जाबो जी, पार्टी में जाबो। ला चेक करिस हे भीगे मत रह के, देख भीगे हे दे। अब बात होइस हे राही मेर, कहत हे आराम से आहा, ऐसे करके। पार्टी मतलब वही छोटे से पार्टी है, कोई बहुत बड़े पार्टी नहीं। जीतू जी के आए के बाद में फिर हम रेडी होके निकल गए हवन। रास्ता में हन पानी गिरत हे तो मुड़ ला डुलही डौकी जैसे ढांके हन, डुलही डौकी मेर मिले ल जात हन, लेकिन हमी मन डुलही डौकी बन गए हन, तैसे फीलिंग आत हे मुड़ ला ढांके हन त। फिर भी से पानी ह पड़त हेवय, कतेक मोटा रहिथे साड़ी ह, पछरथे पानी ह ना, भीगत भीगत आए हन, जैसे भी आए हन त राही से मिले हन, गिफ्ट दिला रहे हन त लिफाफा दिए हन, खाना वाना खवइस हे बढ़िया। अउ फुल व्लॉग आही काव्या सीजी व्लॉग म।